नमस्कार। जय भोजपुरी घर घर भोजपुरी कार्यक्रम में रउआ सबके स्वागत बा। मानसून जब जब बदलेला मौसम के अनुसार हमनी के शरीर में भी परिवर्तन महसूस होला। जैसे अभी बरसात के मौसम शुरू भइल बा त हमनी के शरीर में अग्नि दीप्त ना रहेले। अग्नि के पाचन शक्ति जौन बा शरीर में वो कमज़ोर हो जाला। ऐसे भोजन पचे में आसानी ना होला, दिक्कत होखे लागेला। तो शरीर के पाचन शक्ति बढ़ावे खातिर के, अग्नि के दीप्त करे खातिर के बहुत आसान तरीका बा जौना कि उपवास कहल जाला। उपवास हमनी के शरीर में बहुत अच्छा शुद्धिकरण करेला और शुद्धिकरण कइला के वजह से कोष्ठ जौना के हमनी के उदर कहल जाला शुद्ध हो जाई, साफ हो जाई। तो पाचन शक्ति हमनी के बढ़ी जाई, पाचन की क्षमता बढ़ी जाई। वैसे उपवास करे के चाहिए। उपवास करे के विधि बा एकादशी से लेके अमावस्या तक के बीच में कहियो उपवास कइल जा सकेला। एकादशी से लेके पूर्णिमा के बीच में कहियो उपवास कर सकतानी। उपवास निर्जला भी हो सकेला और सजला भी हो सकेला। निर्जला में जेकर कोनो बीमारी नइखे, शरीर में कोनो तरह के परेशानी नइखे, वो निर्जला कर सकेला। आ नाही तो सजला भी कर सकेला। जैसे हल्का लिक्विड ले सकेला, फल के रस भइल, दूध भइल, नींबू पानी भइल, ओकरा के ले सकेला। लेकिन अन्न के सेवन ना करी। उपवास के नाम पर बहुत लोग फल फूल, बादाम किशमिश ये कुल भरपेट खा लेला। हाँ, सिंघाड़ा के हलवा खा लेला। ये एकरा से कोनो ऊपर फायदा ना हो। ऐसे उपवास के मतलब है कि अपना शरीर में जौन पाचक रस बा वो बढ़िया से स्रावित होखे लागे, बढ़िया से निकले लागे। एकरा खातिर के कोष्ठ के शुद्धि, आंत के शुद्धि कइल जाला। तो आंत के शुद्धि करे के बाद यही में सिंघाड़ा का हलवा डाल दी तो कहाँ से शुद्ध होई। ऐसे उपवास करे के जौन विधि बा ओकरा के नियमानुसार करे के चाही। 24 घंटा उपवास के नियम बा, ओकरा के पालन करे के चाही। 24 घंटा के उपरांत उपवास तोड़े के भी विधि बा। नींबू पानी, नमक, जेकरा ब्लड प्रेशर ज़्यादा बा वो नमक हल्का ली। गरम पानी, हल्का सुसुम पानी करे के बा। कम से कम 1.5 से 2 लीटर पानी गरम करी। ओकरा में 1 चम्मच नमक डाली, सेंधा नमक। एगो नींबू ओकरा में धीरे धीरे क के निचोड़ दी। ओके खूब बढ़िया से मिला ली और थोड़ा थोड़ा करके धीरे धीरे करके वो 2 लीटर पानी के आधा घंटा के अंतर पर, आधा घंटा के मतलब बीच में ओकरा के धीरे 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 करके पी जाए के बाद। एक बाद धीरे धीरे और पेट साफ हुई। 2 बार 3 बार शौच जाए के पड़ी। पैखाना एकदम पानी नियन हो जाई, पेट एकदम साफ हो जाई, पाचन के शक्ति आपके बढ़ जाई। भोजन एकरा में करे के बाद उपवास के सुबह में जौन भोजन कइल जाला वो संसृजन कर्म कहल जाला। ओकरा के आयुर्वेद में कृष्णा के प्रयोग कइल जाला, यानी खिचड़ी बनावे के चाही। मूंग दाल के खिचड़ी बनाई, हल्का सा चावल ओकरा में मूंग दाल डाल के ओके बढ़िया से एकदम हल्का पतला बना के ओके सेवन करे के चाही।
दिन में भोजन कभी भी करे के चाही तो 4 बार से अधिक मुंह जूठा ना करे के चाही, हमेशा दिमाग में रखे के चाही। भोजन के उपरांत जल के सेवन तुरंत ना कइल जाला, ओकरा से अग्नि मंद हो जाई। तो जौन पाचन शक्ति हमनी के बढ़ावे खातिर के काम करते नहीं जाओ गड़बड़ा जाई। कभी भी भोजन करे के चाही तो भोजन के बाद तुरंत पानी ना सेवन करे के चाही। कम से कम 45 मिनट 1 घंटा के बाद खाना खैनी तो वो घड़ी तनी मनी पानी के जरूरत बा तो वो घड़ी तनी मनी पी लिहनी, लेकिन पूरा पानी नहीं डाले के, ना तो वो भोजन पच ना पाई बढ़िया से, इसलिए कि पचे के समय दियाई। इस तरह के भोजन के संगे संगे पानी के व्यवहार करे के बा, जौना से भोजन आराम से पच जाई और पाचन शक्ति बढ़ जाई। जौन मानसून के असर बा, मौसम के असर बा, वो धीरे धीरे ये संधि काल में ठीक हो जाई। व्रत के बारे में और ये आगे हम वीडियो बनाई ओकरा हम बताई, ओकर चर्चा कइल जाई। एकादशी काहे कइल जाला, ओकर का लाभ बा, एकर अगला वीडियो में हमनी का चर्चा कइल जाई। बहुत बहुत धन्यवाद, रउआ सबके आभार बा वीडियो के देखतानी, एकरा से रउआ जब सब लाभ उठाई। अगर वीडियो अच्छा लागत होके तो एकरा के लाइक करी, अधिक से अधिक सब्सक्राइब करी, शेयर करी। जय भोजपुरी, घर घर भोजपुरी, प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद।